बेटा बीमारी से मरे पतोहिया मांगे का जड़। बबुआ के काम करत करत मुड़ी के पसीना पैंट में घुसता आ इनकरा लागत कि पैसा के गाछी लागल बा। महारानी जौन कहियो तौन किन के ले आवा इनका के दे दो। चुप बुढ़िया, पता ना हो के तो साइकिल के घंटी लेका टुनुन टुनुन बाजे के ना चाहे। अब पूछ अपना बेटा से काम करे गइरल कि जुआ खेल के बाप माई के नाम करे गइरल। ठीक कहत रे माई भौजी, जब भैया के बियाह में सुंगाटा घरे मिल रहे गोदना कात में देखनी मंगनी तो कहत तोर भैया जुआ में हारल बा। अरे तोर इतना हिम्मत कि हमरा बाबूजी के दिहल घड़ी त जुआ में हार गइलिस। अरे बुढ़िया ते हमरा के मरले हो। 4 साल से खिया के मोटवैले बनी नु त 4 दिन में भूखे रह के सुखाऊ के हाल जानतनी। रे तो तोर बाप के देहल घड़ी हमरा बेटा से बढ़ के हो गइल बा। कमा धमा के मेहरारू का शौक पूरा नहीं कर सकत त बियाह काहे खातिर कइलस। अच्छा तोरे बाप भाई नु बियाह खातिर आए रहे कि हम गए रही ओकनी के दुआरी पर। ओहो हमर बाबूजी आई रहलन उ त देखते तहनी के लार चुअत रहे कि दहेज में हई मांगम हौ मांगम सब लेले बड़ा स कोनो फ्री में बियाह नहीं खस कइले। ते तो दहेज के धमकी केकरा के देवेली। तोर बाप भाई जौन तोरा के देले बा उहे खो अपेन हमहू देखतनी कि तोरा बाप भाई के देला से कितना दिन तोर शौक पूरा होता। हां तो कहानियों लोगन एगो कान खोल के बात सुन लो लोगन। खाए वाला थरिया से लेके बनावेला हरिया तक हमर बाबूजी देले बड़े। लोटा बाल्टी टीवी फ्रिज पलंग पटिहाट आ दुआर पर जौन गाड़ी बावे उ हमरा बाबूजी के दिहल ह। आ किनहु जना छू देला लोगन तब बुझ जई हलो। हाँ तो तोर सामान कौन छुई रे। ए माई जौन तोरा नैहर से सामान मिलबा उ निकाल ओही में बनावल जे खाइल जाई। ए दूर हमरा कहां कुछ मिल रहे रे। हम तो तोरा बाप से भाग के बियाह कइले रही। आज तू घूसा घरवा में तारे के घूसे देतनी मार के टंगड़ी तुरंत हाय। अब का कोई जाई रे माई। एगो काम कर, जब हम भागल रही नु त अपना माई के गहना चुरा के ले आ रही ओही में से एगो झुमका देतनी दे के मनाओ।